जरे पानी पड़े पहला मजा केमती आसुवा आप जानी पारे लगुच बड़ बड़ आलू चिकेन पड़गला रेडी रेडी दियो खोल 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 आउ रही हबने बुझलु मानने केम थाली धरी केमती बसिछि केमती गछ लगेवा जय जगन्नाथ नमस्कार जय जगन्नाथ सांग माने आज फ्रेश ब्लॉग को समस्त को वेलकम एटा कोन धरछ कुआडी जिवो फ्रेश ब्लॉग रु वेलकम कर देले किंतु वेलकम टा हबो कोडी तो सांग माने गछ लगा जिवो आज आ मार्केट जाई दिन टे जल्दी पळे आली तो एबे गछ लगा जिवो हम पड़िया को एबे जिमु आ किछि गछ लगा है कि माटी फाटी दे के आसीमु बुझलो चलो बाहरनी बाबा के कह दियो चलो जीवा दिटा गछ लगे दे आसी आस जीव जीव गछ लगे जीव हाँ बड़ हो जा हौ चलनी बाप गोले गोले कर दे दियो बड़ा सुड़ा उठे हैं ये सुड़ाटा किंतु गात खोला स्टार्ट हो गला अब इटा फिटा कौन लगे सब किए नहीं गला इटा गला हां सत भोजी जो होतला हां बा इटा वाला कोड गला सब इटा पत्थर भी थिला हां बा एडी तीन खंड इटा बड़ बड़ पत्थर आ बबुलु ई जो इटा पत्थर रा कोड गला पानी कुर मारलु हां भलो अछि ना पानी पूरा मस्त पानी चकाचक पानी हटिन हाइबा कई जाई नते तो के जाई न तो आ से कोर आंदिना भलो होइतांदा ठाकुर पाकर जो को तथापि गोरु गाई पादा पड़ने किछि पड़ने अरे परिष्कार पानी पूरा चौका खोला है जी काच दरे पानी लगावे छोट काठ आउ जलियो जाली लगा गोई जलियो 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 चिल्लीटा मेन लागिला तो लागिला बसिया सब आसी ना मसला देखिन देछि ना चिकन मसला गरम करे अदा रसुन प्याज नमक हम तेल जो हां तेल हेतरे अछि से गाड़ी रहला ना इधर सब अछि हां तेल अछि तो फाइनल संग माने चुली लागी गला अब एबे रोसे स्टार्ट होबो गरम हो गला तेल मार तो संग माने तेल पड़ी गला गोटा मसला पड़ला भांगी दे पियाज पहला हाँ दे पकई दियो पूरा बण भोजी गोटे हम था ना आज मीठा लगे किसी लगे पूरा टेस्ट मो हाथ में मीठा लगे तो हाथ कौन एत चमत्कार अच्छे हाँ मीठा लगे स्वाद अनुसार हल्का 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 पका बस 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 ठीक है बनी तो एपटे भी आमर काम किसी है सेपटे गचरे सब माटी दिखाई आहरी केते अच्छी माटी दबा को आसला पूर्व मैंने माटी किसी दे गछ भी लगे आहरी ये आमर गछ दीटा अच्छी लग
ସେଠି ଆହୁରି ଓସାର ଦିଆହେଇଥିବ। ଆଉ ବଢ଼ିଆ ହେଲା। ସେପଟି ଚାଲ, ସେପଟି ଗଛରେ ଦେବା। तो सामान पियाज होगला अदा रसुण पेस्ट पड़ा पानी पूरे दे जर पानी पूरे दे रसुण होगला ना कौन ना आउ टे लगे मसला पड़ा टमाटो पड़ा गछ मूल माटी दिया चिकेन कषा हो मजा केमती आसुव आप जापारे गोटे खियापिया हम गोटे घोगा हम आहरी किसी गछ अच्छी मूल माटी भी दिज टमाटो होगला आलू पड़ो लगुच बड़ बड़ आलू जंगल में भोजी हो आउ किछ दिन पर आमर एटा जंगल हो नहीं आउट सांग मैंने आमर पलाटा थिला आउ भोजी आमर सब ये प्राय टाइम रे हुए कि पला भांगीगला आ भोजी भोजी टी हो नहीं एबे रेगुलर हब सुड़ा ना पहाड़ मानिया पड़ो सुड़ा उठू गत वर्ष से जो गाड़ देखुं से गाड़ दिहला हाँ से गाड़ सब खोला दिहला ओसार कर दियो ओसार ओसार कर दियो स्टार्टिंग रो ओसार टा ना ठीक हो चेर कौटी मुझे पलैला भूल है गटी बहुत बड़ भूल है ताड़ी नला नहीं आज ताड़ी की देह तो बथा हो जाए चिकेन खाइबा और जीवा तो मन खुशी ना आज तोर मन खुशी ना आज गछर माटी दिया आउ मन माने गोटे जहाँ भोक लगुव जब अन्न टे दबू भात टे दबू खाया के शांति लगे आउ गछ को टे माटी दिया माने शांति लगे नहीं बाबा ए चिकन का दूर वाला चिकन ये कौन पिजुड़ी गचर फूल फुटला ना कौन ना ना आलू बोधे होनी नहीं दे चिकेन मार ये देखु यहाँ हूँ कोदम्ब गछ कला माटीटा पूरा कला माटीटा हाँ बढ़िया माटी आ गछ देखु केते बड़ हो गला मिनिमम ये भी 20 फुट पाखापुखी हो गला चिकेन पड़गला
तो बर गछ गोटे अच्छी आ बर गछटा ये लगे पूरा कला माटी बाहर हुंकाटा थिला ना दियो गछ देखु केमती बर गछ पूरा झाकास गछटा अच्छी हुंका माटीटा पूरा क्लियर कर दे तो हाथ बथा हो गला खोली पार ओसार टे नक नहीं टे हम नहीं आगे ओसार दरकार काली बबलू कह माटी दवा कथा कला उठनी शुणा मुझे कौन बाड़ी फाटी अच्छी ना बाहर मिल जीवन बंद एतिकी लास्ट है बुझलु आ माटी खोलियानी फुटो ऊपर हे गले सफिशिएंट हां बा फुटे फुटे बर गछ फुटे 1.5 फुट ता लिमिट बड़ गात खोल देबे बढ़िया किछि टेंशन नाही आराम से हो जोता खोलिबा गात तो खोला है गला फुटे 1.5 फुट गात आराम से खोल देबे आमे भी खोल देइछु आउ संध्या संध्या टाइम रे गछ लगे बढ़िया कहीं संध्या बेले गछ लगेले एपाई लगा हुए संध्या बेले माने आपर जो लगे जी काकरटा पड़ो मस्त काम कर सका लगेने माने खरा हम सी झाउल आउ काकरटा बहुत काम दिए से आम संध्या बेले गछ टे अधिकांश टाइम आम संध्या बेले लगू जय जगन्नाथ तो गछ लगा ये जो चेरटा ये पूरे दवा बढ़िया से माटी दे देनु गछ लगा हो गला चढ़ी देवे कहीं पूरा मूलटा स्ट्रंग हो जिवो गछ पूरा चांगा हो गला न पानी दबा माने लगेले टिके हल्का पानी दबा कथा दूरे दूरे टे दबा नहीं ना ना एटा इम्पोर्टेंट बाड़ा दो नहीं एडिट कर ले फाइनली गछ लगा सरी गला एबे जिबे देखिया आउ किछि गछरे माटी दबा संध्या भी हे गलानी आउ चिकन कषा चलछि चलो जीवा टिके चिकन कषाटा केते बाट गलानी देखिबा आउ जो माटी किछि अछि देई देगी तापर चिकन कषा टिके खाएगी एटू बाहरिबा चल गछ देखंतु केमती हे गलानी बढ़िया पूरा बढ़ी गलानी साइज हे गलानी चिकन आमर रेडी हे गला रेडी रेडी दियो खोलो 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 आउ रही हबने बुझलु माने केम थाली धरी केमती बसिछि केमती ने तो सांग माने संध्या हे गला मोबाइल लाइट मारी के हम टे खिया पिया करी जल्दी जल्दी बाहर
ଏଟା କଷା ହେଲା ଆଉ ଆଳୁଟା ପୁରା ଘାଣ୍ଟିନି ଜାଣି ଖାଲି କଷା ଖାଇବ ବୋଲିକି ଟିକେ ଅଧିକ ସମୟ ହେଇଗଲା ନି ତାଙ୍କୁ ସେ ନଗେଇଲା ମୁଁ ଦେ କଷ୍ଟ ହିଁ ଆଉ ଆସନ୍ତୁ ଆଉ ଟିକେ ହେଲା ବୋଲି ଟିକେ କଷା ଅଧିକ ସମୟ ହେଲା କିନ୍ତୁ ଆଳୁଟା ଆକ୍ଚୁଆଲି ମିଶିଗଲା ବୋଲି ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ମଟନ ସେମାନେ ଲାଗୁଛି ପୁରା ମଟନ ସେମାନେ ଲାଗୁଛି ବଢ଼ିଆ ରୋଷେଇ ଆଳୁଟା ଫିଟିଗଲା ସେଇଥିପାଇଁ ଭଲ ଲାଗୁଛି ଆଳୁଟା ଫିଟିଗଲା ବୋଲି ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ତାପରେ ଏଠି ବି ଯେତେ ଥର ଭୋଜି ହେଇଛି ସବୁବେଳେ ଟେଷ୍ଟ ହେଇଛି ବାବୁଲୁ ଆଳୁ ଟିକେ ସିଝିଗଲା ଆଉ ଚିକେନ ତ ଅଛି ଠିକ ଝୋଳଟା ଭଲ ଲାଗୁଛି ଝୋଳଟା ଭଲ ଆଣଟା ଭଲ ଲାଗୁଛି ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ବଢ଼ିଆଟା ହେଇଛି କୋଉ ମଟନ ଦେଖା ହଉଛି କେମିତି ଏଇ ତ ଘଣ୍ଟାରୁ ଟେଷ୍ଟ ଆସୁଛି ତ ସାଙ୍ଗମାନେ ଭୋଜି ଖିଆ କମ୍ପ୍ଲିଟ୍ ତ ଆଉ ଲେଟ୍ କରିବାନି ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲାଣି ଆଉ ଏମାନେ ବି ପଳେଇଲେଣି ସବୁ କାହିଁକିନା ରାତି ହେଇଗଲାଣି ଚାଲ ଧୀରେ ଧୀରେ ଚାଲ ବଣ ଭୋଜି ଖାଲି ଭୋଜି ନେଇ ବଣରେ ହଉଥିଲା ଭୋଜି ଗୋଟେ ଘଗା ହେଲା ସନ୍ଧ୍ୟା ତ ହେଇଗଲା ଗଛ ଲଗଉ ଲଗଉ ଚିକେନ ଟିକେ ଏଟେ କଷୁ କଷୁ ତାପରେ ଗଛ ବି ଲଗା ହେଲା ମାଟି ବି ଦିଆହେଲା ତା ଭିତରେ ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲା ଆମ ମାନେ ଆଳୁ ସିଝିଗଲା ପୁରା ଘାଣ୍ଟି ହେଇଗଲା ଏମିତି ଖାଇ ଖୁଆ ଦେଇକି ଫଟାଫଟ ପଳେଇ ଆଇଲୁ ଗଛ ଲଗେଇଛ ନା ଖାଲି ଚିକେନ କଷିକି ଖାଇ ପଳେଇ ଆସିଲ ନା ଗଛ ଲାଗିଛି ମାଟି ବି ଗଛ ମୂଳେ ଦିଆ ହେଇଛି ତାପରେ ବ୍ୟସ୍ତ ରହିଲା ଆଉ ଚିକେନରେ ଧ୍ୟାନ ଦେଲନି ଆଉ ସେଇଟା ଟିକେ ପୁରା ମାଂସଟା ଠିକ ଥିଲା କିନ୍ତୁ ଆଳୁଟା ଯୋଉ ଘରୁ ଯୋଉ ବଡ ବଡ ଆଳୁ ନେଇଥିନି କଣ ଏମିତି ସିଝିଗଲା କୋଉ ପଙ୍କ ହେଇଗଲା ବଡ ଆଳୁଟା ସିଝିଯିବ ପୁରା ସିଝିଗଲା ଆଉ ସେଇଟା ଟିକେ ସେଇଟା ଧ୍ୟାନ ଦେଲେନି ପୁରା ଘାଣ୍ଟିଲା ଭଳିଆ ହେଇଗଲା ଆଉ ଯାହା ହେଇଥିଲା ପୁରା ବଢିଆ ହେଇଥିଲା ତମ ପାଇଁ ଆଣିଥାନ୍ତି ନା କଣ ତମେ ତ କରୋନାରୁ ଷ୍ଟାର୍ଟ କଲଣି ଗଛ ଲଗେଇବା କେତେ ଭୋଜି କରି ଖାଇଛ କାହିଁ ଆମ ପାଇଁ କେବେ ଆଣିଛ ଭୋଜି କରି ବାହାର ଜାଗାଟା ନା କଣ ସେଇଠୁ ଆଣିବା ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଆଣେନି ତ ଆଣିବାକୁ ଇଚ୍ଛା ହୁଏନି ବାହାର ଜାଗାଟା ଘରେ ବୋଉ ହେରିକା ପାଟି କରନ୍ତି ମାନେ ଚିକେନ କରି ବାହାରେ ଖାଇଲେ ସେଟା ଘରକୁ ଆସେନି ତ ଆହୁରି ଗୋଟେ ପ୍ଲାନିଂ ଅଛି ସେଠି ବଢିଆ ସେ ଆହୁରି ଟିକେ ଅଧିକ ଗଛ ଲଗେଇମୁ ଆଉ ବଡ ରକମର ଗୋଟେ ଭୋଜି କରିମୁ ଦେଖିଆ ଗୋଟେ ପ୍ଲାନିଂ ଅଛି ଆଉ ଆଜି ତ ଯାହା ଯେମିତି ହେଲା ଆଉ ଖିଆପିଆ ହେଇକି ଫଟାଫଟ ପଳେଇ ଆଇନୁ କାହିଁକିନା ପୁରା ଗାଁଠୁ ଏଟା ଟିକେ ଦୂରିଆ ଜାଗାଟା ଆଉ ରାତିର ଲାଇଟ୍ ଫାଇଟ୍ ବ୍ୟବସ୍ଥା ନାହିଁ ଆଉ ବସିକି ଟିକେ ଭଲସେ ଖାଇବା କଥା ଆମ ପଲ୍ହାଟା ଥିଲା ସେଇଟା ଭଲ ହଉଥିଲା ଯୋଉ ଭଲ ସାଇଜ ସେତେବେଳେ ଥିଲା ପଲ୍ହାଟା ଭାଙ୍ଗିଗଲା ଆଉ ତା ଭିତରେ ବି ଭୋଜି କରୁ ବାହାରେ କରୁ ସେଇଠି ଶୋଉ ସବୁ କିଛି ଏବେ ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି ଆଉ ନେକ୍ସଟ ଦେଖିଆ କରିବା ସେଟା ଅଛି ପ୍ଲାନିଂ ଆଉ ଟିକେ ଅଧିକ ମାତ୍ରାରେ ଗଛ ଲଗେଇବା ଆଉ ତାପରେ ନେକ୍ସଟ ପୁରା ଭୋଜି ଷ୍ଟାର୍ଟ ହବ କୋରୋନା ଟାଇମରେ ଯେବେ କୋରୋନା ହେଲା ଯିଏ ଯୋଉଠି ଥିଲେ ପଦାକୁ ପଳେଇ ଆସିଥିଲେ ସେଇଠୁ ତେବେ ଗଛ ଲଗା ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଥିଲା ଭିଡ଼ିଓଟା ତମେ ଗଲାବେଳେ ଆରମ୍ଭ କରିଥିଲ ଆଉ ଆମେ ଖାଇ ପିଇକି ଗଛ ଲଗେଇ ଲୁଗାଇକି ଆସିଲୁ ଆଉ ଏବେ ରେଷ୍ଟ କରିବା ଆଉ ଆରମ୍ଭ ଯେହେତୁ କରିଥିଲ ଭିଡ଼ିଓଟା ଆଉ ଶେଷ କରିଦିଅ ଆଉ ଲେଟ୍ କଲ କାହିଁ ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଯଦି ଭଲ ଲାଗୁଥିବ ଲାଇକ୍ କରିବେ ସେୟାର କରିବେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଗୋଟେ କମେଣ୍ଟଟେ କରିବେ ଆଉ କେମିତି କ'ଣ ରହିଲା ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟା ଗଛ ଲଗେଇବା ଭୋଜି କିତରେ ଯାହା ବି କିଛି ରହିଲା ମାନେ ଭିଉ ମାଧ୍ୟମରେ ପ୍ୟାର ଦିଅନ୍ତୁ ଆଉ ସପୋର୍ଟ କରନ୍ତୁ ଆଗକୁ ଆଗକୁ କେମିତି ଆମେ ଟିକେ ଗଛ ଲଗେଇମୁ ଆଉ ସେ ପ୍ଲାନିଂ କରିକି ଆମକୁ ଟିକେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାନ୍ତୁ କାହିଁକିନା କେମିତି ଟିକେ ଭଲସେ ଗଛ ଲଗେଇବା ଆଉ ସେଇଟା ପୁରା ଗୋଟେ ସେ ଜାଗାଟା ଯେମିତି ଏମିତି ସୁନ୍ଦରତା ହେବ ଯେମିତି ଗୋଟେ ପୁରା ଜଙ୍ଗଲ ଟାଇପ୍ରେ ରହିବ ପ୍ଲାନିଂ ଆପଣମାନଙ୍କ ସପୋର୍ଟ ଟିକେ ଦରକାର ଆଉ ପ୍ୟାର ଟିକେ ଦରକାର ଭଲ ପାଇବା ଟିକେ ଦରକାର ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।